छिनी के। हमरा मार के तो पड़ा अच्छा नहीं करे छे। एक बाप के बच्चा के नीचा उतरे के बात कर मंगरू दास। हमरा से घाती करे छे गे, हमरा से घाती। अभी तोरा पते में कते छिनोर छी, तोरा की तोरा मार भी पटाई जरा सा तो अच्छे लागे, वही से तोरा माइक छोड़ दिलियो। तोरा की तोरा हो पटे थी, तोरा my हो पटे थी। गे हमर सोना, कते दिन बात करलो भए गेल, लेकिन तो हमरा एको दा I love you नहीं बोलले छे। हम के चूंकि एक दा I love you बोलिन त तब तर तोरा के मन खूब लागिस्ते। फे एको दा बोलिन त I love you. हाँ, ई नहीं ले अब हमरा खूब मन लागे छे, ऐसे तो रोज बोलो करी हमरा I love you. लेकिन एगो बात जो नहीं छे तो उ भले उ अभिजीत बाग छोड़ देले, भाई ओकरा साफ मुंह लागे रे बतबा रंग के, भाई बबिए थे रे हरदम साफ खराब रे उ छोड़बा, भले तो छोड़ देले। हमरा हन स्मार्ट छोड़ा जे तोरा कन्नो नहीं मिलतो खोजला पे। एगो आरो बात हमे करियो, कते दिन त भइए ने गेलै, हमे करियो कि मिलो के मन करे छे, यौन मिले मेलो में तोरा जे छे ने मस्त मस्त रंग के गिफ्ट देबो, और उ देला के बाद कुछ लेबो, ठीक ने? बाय बाय, राखे छियै। अरे उई जा जा, हमरा मार के कपड़ा का छाने करे छे। एक बाप के बच्चा के नीचा उतरे के बात कर। हमर बाप के नाम छे घंगरू, तो हमरा चाहे नहीं छे, हमर नाम छे घंगरू। हमर घर अभी नहीं बनल छे, मुखिया के पैसा देले छी 5000, जब इंदिरा आवास मिलिस ते घर बना लेबै। आप में देखा, आप में देखा, और निकाले कुर्सी खेल लेबो। कुर्सी कब का की बोले छे रे? हैं? की बोले छे की? बोल, की बोले छे? हैं? की बोले छे? की रे तोरा कोनो खसिया मुतले छो, एते चिल्लाबै नै सुनै रहे। ई बहिन चो मुतला छो घोड़ा के नाम राखा, आ जादा वक्त दिकर में दिहा लागबो। ई बहिन घोड़ा के मुड़का। अभी सार के एक हमरा मार के पड़ा नहीं, ऊंचा न बोले छे, सारा तोरा मार दो मार। हमरा मार के तो नहीं मारे। ए सार। बोल बहिन के आलू बक्सा दिकर में बोल, बोल, बोल बहिन के। अरे बोल बहिन। अरे त्रास बेसी हम छिनर छियै, तो हमरा माल के सामने आसपास नहीं बे। आखिरी बार कहै छियौ, गोली मार देबौ सार। मन अभी चुम्मा देती है, लेकिन तो अभी डिस्टर्ब कर दिला, अब तोरा हम चुम्मा लेबो। रुक सार, इटा करना छे, इटा। रुक सार, बापा के फोन करे दे। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ बोल। बाबू। बहिन चो बुड्ढा समझै नहि छै, एगो समय हमरा चुम्बो नहि लेलकै। अथिया घर ओकरा हम देखी लेबै। रुक सार, ए इन्ने। रुक सार, बाप का फोन कर दै छियै, तोरा दुनिया उठा देतौ। जोन सार दुनिया से नहीं उठे, चुम्बो त ले लियो। आशेक रे। हाँ। की करे हैं? कहाँ कुछ इन्ने सुन्ने घूरी रहल छी। खाली घूरै छै, हैं? खाली घूरी रहल छै। अच्छा इन्ने सुन। बोलो त। ई बता, ई सरकार ने हमरा ऊपर में कते इनाम रखले छै? इनाम? इनाम तोरा पर कहाँ रखले छै? इनाम त हमरा पर रखले छै। आँय? की बात करे छौ त? की बात ना, सही बोले छु न मैं। भूल गेला तो हमरा दू मुक्का दे के हमरा नहीं बोलबा छिनी के। आ तो जग्गा डाकू बनि गेला, जबकि जग्गा डाकू हमे छियै। कसम छै कमा my के, आज तक हमरा कोई डाकू कह के नहीं बोले ने रहे, लेकिन तू हमरा डाकू कह के बोलबै छी, और झूठ बात हमरा बिल्कुल बर्दाश्त नहीं हुए छै। आज तोरा हमरा हाथ से कोई नहीं बचवा पातो। कमा my हमरा माफ करियो, आय हमरा हाथ से ही छोड़ा के खून होते। एमे गोली कहाँ छै? आरी बारी में। तोरा बता गोली कतऽ छै? कतऽ रखने छी गोली? तोरा कोनो बम मगल छ? बता त रहल छियौ आरी बारी में छै। जो जल्दी से, जल्दी जो। कहाँ हम रखला छ गोली? जल्दी लेके आ, जो, जो, जो जल्दी से। मिलबे डाकू हमे छियै, मेन डाकू हमे रहबे। देख नु, देख तोरा समझाबै छियो, डाकू बनलो जाइ छै रेपुटेशन देखी, समझले? तो शरीर छोड़ देख हैं, डाकू बने वाला शरीर में लागे छै जेना चिल्लर फड़लो। हमरो शरीर देखा देखा, यहाँ पेट निकललो छै। जा गोली ले ले, जा नु, जा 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 जल्दी से सांझ के बिचकी के भाई दिन भर लड़ते झगड़ते रहे छै, सब टेंशन हमरे कपार पर आवे छै। हर बार नुनू बाबू बिचकी कहीं के के भाई भाई ने तन दिमाग दिमाग खराब रहबे। हे रे, जग्गा कहाँ छै? हे यहाँ छै जग्गा, जग्गा के बड़ा कभी आठ बच्चा छै। हे रे, जग्गा कहाँ छै? जग्गा कहाँ छै पता ही ने? कहाँ छै जग्गा? जग्गा? हाँ। ए रे बुढ़ा, बुढ़ारी में तनटा आँख के जे छै ने चश्मा बनवा ले, आ नहीं तो यखै गोली में जे छै ने दोनों अंडा भांगी। अन्हरा बुढ़ा, तोरा झलकै नहीं छै रे यार? वन पीस जग्गा यहाँ खड़ा छै, हैं? ओकर अड्डा पर आबी के जग्गा के पूछे छै जग्गा कहाँ छै? भांगी दे तोरा के अंडा बोल, बोल, हैं? भांगी दे। मिस्टेक भए गेलै, मिस्टेक भए गेलै, मिस्टेक। मिस्टेक भए गेलै। चल बोल फटाफट, कोन काम से अइलो छै? जग्गा भाई, एगो आदमी के टपकावे के छै। चल भाई, बता जल्दी से केकरा टपकाना छै। देखो जग्गा भाई, हाँ। हमरा गांव के बगल में मेला लगल छै। अच्छा। वएह मेला में छै ने छौड़ा घूमै, जखनी ओकरा टपकावे के होते तखनी तोरा फोन कर देबो। अच्छा चल ठीक छै बुढ़ा, तोरो काम भेज तो हमरा फोन पे अकाउंटो में 25,000 टका भेज दिए। ठीक छै जग्गा भाई, तो अपन फोन पे नंबर दो। अरे तो पागल छै की रे? तो पहले पैसा भेज, बाद में हम फोन पे अकाउंट नंबर भेजे छियो। चल जल्दी से बतबो, जग्गा के पागल सब जाइ छै, पहले पैसा भेजते तब ने हम अपना फोन पे अकाउंट से भेज। आगे बोलना तोरा लिए हम की गिफ्ट लियो, सबसे बढ़िया एक से एक बड़का बड़का गिफ्ट। और बोलिए बोलिए, आ नेतियो ने नौकर ना तो यो ने आइए मेला में, अच्छा रंग तोरा गिफ्ट देबो। आया आया मिले ही लिया ने, जल्दी आओ ना तो अपने मन पसंद तो ले लिया गिफ्ट, जल्दी आ। अरे बिचकी भाई, हमरो माल के यहाँ मिलबै छै। रुक बिचकी भाई, बाबू के फोन कर दे। हाँ हेलो बाबू। हाँ की होलो रे? हाँ हेलो बाबू। हाँ बोल। काम छौ बाबू? हमे यहाँ से भिंडी खेत में सब्जी देख रहल छियै। बाबू हमे मेला आयल छियै, ओ छोड़ा मेले आयल छै। अच्छा ठीक छै, ओकरा पर ध्यान रख, हमे यहाँ से डाकू के भेजै छियौ। आगे जल्दी आओ ने, बहुत लेट हो रहल छौ। आगे जल्दी आओ, जल्दी आओ ने, अपन दोनों सट्टी के एगो फोटो छै यादगार रहतो, जखनी बियाह शादी हमरा से नहीं हेतो आ दोनों को मिली के कोन भाई फोटो देखी। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। हेलो। हाँ जग्गा भाई, कहाँ छो? हाँ रे बुढ़ा बोल। आहो तोरा जो उ सुपारी देले रहियो टपकावे वाला, हाँ। उ मेला में जे छै ने मनिहारी साइड में एगो फोटो के दुकान छै, हाँ। वएह में छै ने फोटो घिचा रहल छै। हाँ पहुंचलियो रे बुढ़ा, बोल काम छै? हैं फोटो वाला दुकान में फोटो घिचा रहल छै। किन्ने? अरे बतान कन्ने। मनिहारी साइड में एगो अच्छी। फोटो के दुकान छै। हाँ हाँ बोल, केकरा मारे छो? आहो तो ध्यान से देखो, एगो ब्लू टी शर्ट वाला होतो। ब्लू टी शर्ट ओकरा नहीं मारियो, वो हमर बेटा छियै। ई तो बेटा लागिल बोले, ई बुढ़ा भी ना अच्छा से बतबै नै छै। हेलो दोस्तों, तो ये वीडियो आप लोगों को कैसा लगा आप लोग कमेंट के माध्यम से जरूर बताएं, अपना राय दें ताकि हम इससे भी अच्छा वीडियो बना सके। और साथ ही साथ हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकॉन दबाना ना भूलें। और लास्ट में वीडियो को एंड कर नहीं नहीं शेयर करना ना भूलें। ठीक है, चलिए मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए चारों के तरफ से धन्यवाद।